तो भज्जा आपने अबे तक देखो कि प्यारी देवी बनाई थी रील और इतेक में आ गए प्यारे लाल दद्दा। प्यारे लाल दद्दा ने हूक के दई प्यारी देवी की मार। फिर ई के बाद जे औरे चले गए खेत में और भज्जा खेत में पहुंचे के बाद हूक के तेज भई लड़ाई और प्यारी देवी गदबद के भग गई पिछाई प्यारे लाल। और भज्जा अब देखो आगे। ओ राम रे, का लाई ठर्री मारने में। ओ राम रे। हम आज को काट के फेंक देगा, ये पिछली कटवाई है। हमें नहीं काटने का, तुम्हारे बाप को पूरा ठेका ना, हम क्या दोपहर से बैठा रहे हैं खेत में। तो जो बता, रील बनावे के अलावा कछु काम नहीं है, तो कटवा तो सकत नहीं है बिल्कुल। हमें नहीं कटवाने बिल्कुल, हमारी रील तो हमने एक आध बनाई नहीं है, बढ़िया रील की। देखो बच्चों, समझा लो ये, ना तो हम आज के मार के फेंक रहे हैं। चल, शुरू हो जाए। अरे भौजी, तनक कटवा लो। हमारे बाप भी आवे, फिर भी न मार पे हमें। अच्छा, तो वो बहुत बड़ा वो तो है, तुर्रम खान से तो हम डरा है। डरा नहीं आए, डरा ना, डरा नहीं आए। अरे, तनक कटवा लो, तनक ही तो है भाई। मोना चला जाना। देखो जी, बाहर है नहीं जी, हम ऐसे काट लेते तो जब पूरी तो ही। हम कह रहे हैं, हम ये तो झापड़ा में के तई मुद्दे हो। अरे भौजी, लेके ही तो है, तनक ही तो कटवाऊं ना, चलो, तनक ही है कि बस। अब लाला जी तुम कह रहे सो हम कटवा रहे पिसी ना दे, तो हम इनको बता रहे थे। लाला जी ना होते पिसी तो तुम्हें तो अभी कटवाने पड़ती। अरे बात ना बढ़ाओ, चलो कटवा लो। चलो, लेके ही तो है कि। चलो। हंसिया ले लो, हंसिया। हम जो हंसिया से घिसी काटने बड़े यार। मैं अपने आप को क्या समझा? जल्दी जल्दी काट ले अब। काट ही तो रहा है। हाँ, तो हाथ जल्दी जल्दी चला लो, आज मैं कटा जाते जा पूरी पिसी। कल से थ्रेसिंग होने होते हारे। मना करवाए थ्रेसिंग मिलेसिंग। हाँ, हाँ, ना तो बापारो तो करवा दे। हम क्या बार बार बाप पे ना जाऊ करे बड़ी आए। हमारी तो किस्मत फूट गई तुमसे ब्याह करके। हाँ, हाँ, ना तो बाप ने जाके इसी की रानी बना के रखी जो। हाँ, बढ़िया है, रानी बनावे आए, तनक तो भी नहीं दे। तो बाप ने क्या कही थी कि हम फोर व्हीलर ले रहे, फोर व्हीलर के नाम पे बाप बैलगाड़ी घुमा रही थी हमें। हाँ, जा ले लो मूसा। हाँ, ये रानी के नाम पे देख, हम नौकरानी बना रहे तो ये। बढ़िया है। तो जैसे तो बाप करे, जैसे तो हम करें। मोना चलाओगे, ठीक है, फालतू में, बिना फालतू में। हाँ, तो मोना चलाते काम करवात रहबो करे, ठीक है? हमें नहीं करवाने। कर रही थे हम ना। अबे एक से एक काट रहे हैं, अबे हम घरे भाग जाए तो अबे और। ओ, भगन ले रहे हैं हम घरे। गोड़े वो काट डारे हम घरे भाग। गोड़े काट डारे, बढ़िया है। हम सही में जो हंसिया मुंह में दे रहे तो चामड़ो कट गए। मुंह में दे से चामड़ो कैसे कटे? हम दे के बताएं? हाँ। क्या कर रहे? क्या कर रहे? क्या कर रहे? क्या रुक जाओ, क्या कर रहे? हम क्या गुस्सा ना दुआ हमें बढ़िया है। काट लो। अबे काट रहे हैं मार। अच्छा, और जो तुम का हो रहे थे? क्या हो रहा? जो का हो रहा? इतनी बालें को फैला रहे हो जी? इसी कट रही हो क्या? अच्छा, हम ही नहीं देख रही क्या? ऐसे नहीं रख पाऊँ। वो समझ रहा हूँ। अरे, पूरी बात नहीं, अभी तो बात इतना नुकसान निकलवाने में बच जाओ, तो बच जा दे रहे हम 400। 400 दे रहे हैं, तो एक की कटत 400। देख, समझाते हैं ना, ना समझा दे अब। अरे यार, तुम मोरे काय को लड़ रहे हैं, हम ऊपर से अरे यार, हार्वेस्टर बाबा, वो 1 घंटा की 1000 ले जात, वो तो काट के ऐसे पूरे में चला जात। हाँ, तो वो नाद भी तो दे जात संगे। कैसे दे जात नाद? रेपर नाद भी। तुम्हारे लगे रहता है जो कर लो। हम तो, हमें घरे जान दो यार। हमारा नुकसान के देखो। बटोर बटोर के। हमारा नुकसान के देखो, जो नहीं देख रहा तुम। हमें उनमें कछु ही ना मिला, तुम वो नहीं हमें नुकसान से क्या करने, हमें तो काट भी मतलब है, हम उनको तो बस। अच्छे लड़त रह, मैं तो जा। ए कटवा, आज मैं पूरी किसी को लड़ जितना तो हम फूल के रख देते हैं। क्या कर रहे, पटकने हैं का? गिर पड़ते तो अभी और लग जाती। ओए तो देखिए, पूरी बालें फैला रहे जैसे जे कछु नहीं गए। हमसे क्या कह रहे हैं, उन्होंने सिखाओ बढ़िया। चलो भैया, काटे हैं, चलो, चलो। अपन को क्या करना है? उनको रोज को ड्रामा है, तो खेत में आया दो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, ज्यादा लाते ना बता हमने। हम तुमसे कभी नहीं जाता, हमसे बोलो ना। हमारी चार आँखें यहाँ लगी। लाला जी तो मैं ताए बैठ जाओ, हमें नहीं बैठने हमने। भौजी को बैठा लो बगल में, बीच में। आ जाओ भौजी, बैठ जाओ, बैठ जाओ। और चौक लो, एक चौक लो दो जने। प्यारी समझ गई। अरे बहुत घाम आ लग रहा है। अरे भौजी काट लो, घाम लग रहा तो का हो गया? हम तो फिर वो है ही वो लगे हैं तो ही। अरे एक बात बताएं लाला जी। बताओ। हाँ, सुनाओ। वो कुत्ता पहले किसी को चकराओ तो आप तो कूद दबा के छुओ। वाह, वाह, क्या बात है। कह लो, कह लो। अच्छे अच्छन को दबने ही आओ तो भौजी को हल्के में ले रखा भौजी, झांसी जिला से है भौजी। कह लो दिन है बेटा, कह लो। इतना हमारा दिन आने। हाँ, पतो है तुम्हारा दिन आने, ओई दिन तो रसगुल्ला मिलने पी रही के दिन। हाँ, जा भैया। वो तो मनई में है कि हम आज ही मर जावे। आओ, फिर कर लीजिए। मैं नहीं सोचत का को बुलाओ, भगवान को जिए बुलानी है, तो वो तो पहले ही से बुला ले। अरे, 17 कसम। चलो तनक पूरी बन जाओ। अपनी अपनी बांधो भाई साहब, हम नहीं फैला सकत, हमारी तो बढ़िया एक नंबर की पूरी रखी। हाँ, तो तुमसे कह रहा है का कि तुम बांध दो, हम अपनी बांध लें। एक एक बाल बीन के वही में डालने और बांधने पूरी, ठीक है? हाँ, बनी जात। बनी जात। तुम काटो अपनी, यहाँ पे पूरी बांधो। लाला जी, हमें जो बनावो नहीं, जो बना दीजिए हम। जो ना? हाँ। बता, देखो, पहले ऐसो पकड़ो। हाँ। हमें नहीं सिखा रहा। अरे अबे, पहले भौजी से बात हो रही है। हाँ, तुम बनाओ। ताए भागो, हमें सीख जाओ। पहले ऐसो पकड़ो। आ गए जब तो। हाँ। फिर इको ऐसो करो। फिर ऐसो बताओ, ऐसो। हाँ, हाँ। हैं? बन गओ? हाँ। अब ऐसी पकड़ो। हाँ। पकड़ो तो। पकड़ तो लाओ। हाँ। हाँ। अब बांधो। हाँ। ओ, जो का हो रहा? जो का हो रहा? पूरी बन नहीं। तो दो ही जने इकट्ठे बनवा रहे। अरे भौजी को बांधबो नहीं आ रहा तो सिखा रहे थे। ऐसो सिखाने आज के दो जने, उनने कही पकड़ो, लियो, बांधो, ऐसे। तो भाई तो ना तो फिर भौजी को लगाइबो नहीं आ रहा तो बिल्कुल। अरे बनवाओ, बनवाओ हम। वो हमें काहे नहीं सिखा रहा वो? तुम्हें तो आउत ही है वो। तुम्हें सिखाएं कुत्ता। हाँ। अबे भौजी नई नई है नहीं। लो, बांधो। हमें ऐसी दे रहो, उगे ऐसे चिपक के फिर सिखा रहा हो तो। अरे तुम्हें नॉलेज है। नॉलेज है वो, नॉलेज का तेल ले बे, हमारे को ना सिखा दे हमारी लुगाई। तो फिर भगा दें? ठीक हो? लुगाई। हाँ, हाँ, पिसी तो कटवाने आए उगे। उके बाप ने हमें धोखो दओ, हम उके धोखो दें। ये बढ़िया है, धोखा। भौजी, बात तो बात बन नहीं रही तुम्हारी। हाँ तो बने, जबरदस्ती बने बाबा। देखो, अब हम बना रहे हैं पूरी। काट ले, अब नहीं बना पा रही हो तो। अरे यार। बन गई अपनी तो, आ जाओ, काटें। आओ भौजी, बांधन देना। हम काट रहे, तुम बांधो, हैं? हाँ, बांध रहे हैं, तुम्हारी नौकरी तो अलग है, का पैसा दे रहे तुम उनको? पैसा दे रहे तो काम भी तो करिए। लाला जी, एक बात है, एक तुमन को तो किसी काटने, तुमन को तो पैसा मिलने, लेकिन हमें नहीं मिलने कछु। हमने एक दाढ़ी ही खींचे, तो मुँह चलान लगने। दाढ़ी साल भर बैठे बैठे तो खाने से तो ही। जी, नहीं तो बनाते नहीं। वो करने का है तू? ऐसी बात है कि धमकी ना दो। अरे वो जल्दी, जल्दी। और ठेकेदार बच्चा रोटी खाया है। 1 बजे हमें खुद भूख लगी आई। अरे, तो इतनी जल्दी बजेगा तो ये? और बजे ना, बजे ना ये। अरे, अभी नेट तो कटी है, पीछे 1 बजे का तुम्हारे को। तो ये देखे हम। अरे, तो वो कौन सुनी, 1 बज गओ। चलो भौजी, तुम चलो। हाँ, चलो। चलो भौजी, चलो। वो हमसे कोई पूछे ही नहीं रहो। अरे तुम तो किसी काटो, हम तो हमें खाई नहीं रही है। हाँ। जल्दी आज रात हंस के हमसे मारे हम तुम्हारे को। मुँह जाने के देख चलाओ जी। लगी बंदूक। बड़े काम है। बुढ़ा के में बुद्धि। भौजी, तुमसे एक बात पूछे? हाँ, पूछो लाला जी। तुम बुढ़ा के संगे कैसे रह लेते? अब का करें, डुकरा है, डुकरा को जब घाम में रह, वो डुकरा को दिमाग सटक जात। हाँ, वो तो हम समझ सकते हैं, तो दिन भर तो वो गड़बड़ाता ही रहता, बिल्कुल ऐसे होता है। दो दिना हुए, दो दिना जब से आया काम। अरे, अरे, हम एक बात बताएं, डुकरा आदमी जब घाम में रहे, तो उनको मूड गरम हो जा, तो अंट संट बकत जी, सटक जात जी। चलो, तुम्हें का करने, हम और तो हैं। भौजी, एक काम करो, चलो रील बना लें अपन। हाँ लाला, जा बात सही है, ये रील बना ले। मैंने तो सही में सुबह से नहीं बनाई रील। लो, जो है चश्मा लगाओ तुम। जैसे भौजी, वो रोटी खाओ तो एक बहानो हंसो। हो। अपन को, हमें तो तुम्हारे संग रील बनाने थी, इस यहाँ आए थे। चलो बना लो, कैसी बात कर रहे हैं लाला जी? भौजी, काय पे बनाए रील? इंस्टाग्राम पे बना लो, फेमस करवा यार, तुम और भौजी को फेमस ही नहीं करवा रहे यार। तेंगे तेंगे पे बनाए? आओ, तेंगे तेंगे पे बना। बढ़िया, एक नंबर बनेगी। आओ, ये ऐसे में लीजियो हैं। ये कैसे करे, ऐसो? हाँ, ऐसो, ऐसो। ओ, ऐसो, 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 ऐसो। हाँ, ऐसो। हाँ, ऐसो, ऐसो। हाँ, ऐसो। ठीक है, ये करियो, गाना के। हाँ। सही लगा, पहले एक बात बताओ, सही लग रहा है? हाँ, एक नंबर लग रही भौजी, एक नंबर। जल्दी बना लो, ना तो वो डुकरा देख ले। चिल्लाया ना था वो। हाँ, लोग हम में चलो, करियो स्टार्ट। स्टार्ट। टेंगे, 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 टेंगे। करे, करे, करे हो? कहाँ दे रहे तुम्हारे भौजी को? कछु नहीं दे रहे भाई। हाँ, प्यारी समझ गई। वो एक बार रोटी खा गई। हाँ, खा गई बात। हम तो सुनी कि और कछुआ दे रहे तुम्हारे। का दे रहे? हाँ, रोटी या रोटी खा रहे थे, ये होते से अकबका के भगो के जी और कहा दे रहे इतनी तित्ती भौजी को। अरे कछु नहीं, वो तो रोटी दे रहे हाँ, तो अब खाली हुए तो चलो जल्दी कटवाओ। हाँ, चलो, चलो। दे रहे, धीरे धीरे दे रहे। हाँ, तो हमें वो तो बहुत तेज सुना पड़ रही कि टेंगे, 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 टेंगे। अरे यार, वो गाना गा रहे थे। कैसो, कैसो गाना है कि भौजी को टेंगे, टेंगे। खाना खाओ। हाँ, तो जल्दी कटवा लो, देखो, बिरात रह गई, अपन को आ जाएगी, ज्यादा नहीं है। अरे जो कहत है ना, दो तमाशे आखिर पे चढ़ा ले। अरे वो तो हमारा दो भज्जी। जो कहा सो ते ये कहीं प्यारी समझ गई। नहीं, जो बता अरे जो ही तो दे रहे थे। जब वो कह रहे थे हमारे देंगे, देंगे। अच्छा, जो दे रहे थे। हाँ, जो ये दे रहे थे। समझ रहे थे। हमें आपस में तो इनकी चौंक दो। काट लो ये जल्दी जल्दी में भाई। ये ना। राम राम अज्जा। राम राम अज्जा, राम राम। राम। मजूर मिले? हाँ, है तो नहीं मजूर, हमारे पहले किसी करते पूरे, फिर हो मजूर फ्री। अरे, 500-500 रुपया हमारे तो कटाई। अरे, 500 नहीं है, चलो, चलो, चलो। जा, तुम्हारे सीधे तो नहीं है मजूर, मजूर। 500 में नहीं, 400 में कटवा, पहले हमारी पूरी ठेका की बात हुई थी। अरे, वो तो तुम्हारा ठेका फिर कटवा दें हम। हाँ, हाँ, बाद में नहीं, पहले किसी कटवा हमारी। आजा भाई, आजा। चलो, चलो। ये आज को रहे हैं, कल से चले जो 500 में, कल 600 में। अच्छा, दीदी बात में आ जा तो भगन लगा तुम्हारे, ऐसी मजूरी हो। चल भैया, मुँह पे आए तो चल। अरे, चलो, जल्दी, चलो। मुतास लगी है ये। अरे, अभी पानी पी के आया तो मुतास तो लगे ही बा पहले ही। ये ऐसे यहाँ कटने भज्जा तुम्हारे की पिसी। ऐसो है, अब ज्यादा तुम होशियार न बनो, दूध ना हुआ, लुकर लुकर करत करत। तो हमने पहले पिसी कटवा, फिर जो मुँह पे मुँह पे ना जे। हाँ, हाँ, नहीं, नहीं कटवा रहे, क्या करता है तुम? हम अबे हाल मारे डोकरा, तुम ठीक है? क्या कर? अरे मार, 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 साले, टांग छोड़, पकड़ के, घिची दे, मार साले को। बड़ा बड़ा डोकरा, डोकरा की पाँव तोड़, पाँव तोड़, पाँव तोड़, डोकरा की। ओड़, वो तो ही किया। पाँव तोड़, पाँव तोड़। वो तो बढ़ जा। ले ले, साले, चल बच्चा, भाग ले, भाग ले। साले हम, साले हम, हंस के मार दे ये।